अरे का भइल भाई भाई इनका ई काहे निहुरल बाड़ ना हिलत तार ना डोलत तार ई निहुरल काहे बाड़ समझे नहीं खे आव तो भाई काहे निहुरल बाड़ हो आई बोल तो नहीं ख भाई के भइल बा का समझे नहीं खे आवत बहुत केहू के देखी केहू आवत तो हम पूछी काहे का भइल बा देखो तनी एगो भाई आवत तार अरे भाई ओ रुकियो हां का भाई ए भाई हम वही बेरा से परेशान भइल बानी कि भइल तो भइल का बा वही बात से निहुरल बा ना हिलत तार ना डोलत तार का कहता र हिलत तार ना डोलत तार हां इनका भइल का बा रुको साइकिल के तंगा हमरा स्टैंड में लगावे बा लगावो हाँ अब का कहता रे भाई ये निहुरल काहे बा समझे नहीं खे आवत हमरा अभी तोरा मालूम नहीं के का निहुरल बार ना हम ओइ पे से परेशान हो गइल बानी भाई हां भाई तो सोच ना नु कइलव ना भाई खाली झक झोरले बानी खाली झक जोरलव माने टच कर लेले बानी भाई ठीक बा टच कइले बार तो अभी भी कोनो दिक्कत नहीं के ठीक बा हां भाई तोरा के हम एगो बात समझा देता बते भाई ई भाई लॉकडाउन में बार लॉकडाउन में हां लॉकडाउन समझ लो ना भाई हम ना समझनी लॉकडाउन जोन है कोरोना के महामारी फैलल बा वायरस फैलल बा उहे कोरोना के लॉकडाउन कहल जाला उहे लॉकडाउन में बारनी कोरोना के लॉकडाउन हां कोरोना के वायरस के लॉकडाउन में ओकर शिकार हो गेल बार समझ में आई हां भाई तो तू हमरो के रुका लेलवा तू हो लू गेल एक दूसरा से आपस में ही फैले वाला वायरस है अब तू यहाँ बार तो तोहरो में जाई हम यहाँ बानी तो हमरो में जाई हम केहू और ठाई जान तो उकरा में जाई ई फैले वाला वायरस है यहाँ रुकल हमनी के ठीक नहीं के उचित नहीं के ठीक बा चलो भागो यहाँ से जल्दी ना तो हमनी में मिला के सकता सटला से फैले हां ई एक दूसरा से सटला से फैलेला समझ में आई हां भाई समझ हां तो भागो यहाँ से भागो इकरा के छोड़ के का भागी भाई अरे यहाँ खाना पर लॉकडाउन लगल बा दाना पर मोहताज हो गइल बाटे ओमे कोरोना वायरस ओमे खेती गृहस्थी के काम आ गए एगो किसान आदमी हमनी गरीब आदमी कैसे बाचेम सब ठीक कहला भाई तोहर तो हम बात समझ गईनी मजबूरी भी समझ गईनी पर ई वायरस ऐसन बा कि भूखमरी से भी ज्यादा ई वायरस के इफेक्ट हमनी के ऊपर पड़ सकता एगो हमनी ना पूरा दुनिया एकरा मारे परेशान बा पूरा दुनिया बड़का देश से लेके विदेश तक पूरा दुनिया परेशान बा ई वायरस के चलते उठा भाई उठा चिंता ना कर ठीक बा चिंता से कोनो रहस्य के खुलासा नहीं खे भाई चिंता से समस्या बढ़ते गई बा और समस्या के समाधान चिंता से नहीं के बा माइंड कूल कर दुख मत रह खुशी से रह ठीक बा घाम आवेला तो छाया भी आवेला तो घाम भी आवेला कोई से चिंता करे के हमनी के कोनो जरूरत नहीं चिंता मत कर रहल हमनी के खाना पीना के बाद रहल तो हमनी के सरकार जोन बा ओकरा लगे देते बाटे उपलब्ध करावते बा उत्पादन करावते बा तो चिंता कावना बात के 2 महीना लॉकडाउन के हो गए सरकार तो हर एक वार्ड में राहत दे देले बाटे मगर हमनी के गांव के मुखिया वार्ड अध्यक्ष अभी तक राहत वितरण ना कैलक हमनी एगो ठहरनिसन गरीब आदमी के खाए सन के पीसन आफत हो गइल बाटे अच्छा एगो बात बताओ भाई तोहरे गांव के मुखिया के ह हमरा गांव के मुखिया हुए संजय जी हैं संजय मुखिया है हां संजय मुखिया है अभी तक अपने लोगन के गांव में मतलब कोनो राहत वितरण नहीं के बस ना कोनो ओकर निर्णय निकलल बा ना कोनो ओकर विकल्प निकलल बा ना भाई मुखिया जी कोनो एक्शन नहीं खिले कोनो एक्शन नहीं खिलेले ना कुछ कहले बानी हमनी से ठीक बा एक्शन नहीं खिलेले नु ठीक बा तो चिंता करे के कोनो बात नहीं के कोनो मसला नहीं के चिंता करे के हमनी तो अपने आप के भाग्यमानी माने के चाहिए कि एक दूसरा से एक आपस में अभी तक बात कर रहल बानी जा हई अपनी के माटी पर अपनी के जमीन भूमि पर जिंदा बानी जा नहीं तो चीन से लेके अमेरिका तक अमेरिका से लेके इटाली तक इटाली से लेके रूस तक सब बड़का देश में कोरोना के महामारी फैल गइल बा वायरस फैल गइल बा लाखों लाख करोड़ों आदमी मर रहल बा चिल्लाता चीखता केहू आदमी केहू के बचावे तक नहीं के जा ठीक बा चिंता करे के कोनो बात नहीं के यहाँ तक कि अमेरिका अपन देश ला
कफन खरीद रहल बा, इटाली ताबूत बना रहल बा, पाकिस्तान कब्र खुनवा रहल बा। हमनी के ये भारत देश मोदी सरकार अपन देश से दवाई पे ठा रहल बा। ये कितना गर्व के बात बा। अपने कहनी कि हमनी के राहत नहीं के वितरण हो, कौन निर्णय नहीं के निकलल। ठीक बा, हमनी सब आदमी एकजुट होके मुखिया जी के द्वार पर चलल जा। कैसन बा हमर सुझाव? ठीक बा, चली लगन पूरा गांव के आदमी के इकट्ठा करी लगन, वोट करी लगन, सब घंटन बनाई लगन और चलला मुखिया जी के द्वार पर। वहाँ का मसला बा, का सिलसिला बा, का मामला बा, हमनी समझल जा। ठीक बा, चलल जा, चली। भाई हाँ भाई, मुखिया जी तो हमनी के भेटाइए गईनी। चलल जा। नमस्कार मुखिया जी। नमस्कार। हमनी अपने लगे जात रहनी जा, सोचनी जा कि अपने रास्ते में भेटा गईनी तो काहे ना बातचीत कर लिया, बात के निर्णय छलफल जौन भी बा हमनी के यहाँ कर लिया। तो ये कौन समस्या बा, कौन परेशानी बा, ठीके बा, हमनी दुनिया में भेटिए गई सन। अब जौन समस्या बा जौन कह लगे का समस्या बा ओकर समाधान होई। बात ई है मुखिया जी कि हमनी के कोरोना वायरस तो पूरा दुनिया में फैल गइल बा। कोरोना के शिकार सब के हो गइल बा, पूरा दुनिया एकरा शिकार में पड़ गइल बा। तो बात ई रह गइल कि हमनी के जौन 2 महीना लॉकडाउन बा, लॉकडाउन में सबे अपना अपना घर में बा। केहू बाहर घर से नहीं निकला, ना केहू के काम धंधा होता, परिस्थिति भी बहुत बिगड़ल जाता। ऐसा मतलब हमनी के गांव घर में गरीब आदमी बा, लाचार आदमी बा, खेती गृहस्थी करे वाला किसान आदमी बा। जौन की घर में रहता ओकर काम धंधा नहीं के होत तो ओकरा ला जौन की हमनी के सरकार राहत वितरण कैले बा, तो हमनी के मतलब गांव घर में काहे नहीं के वितरण बा, ओकर ना कोनो निर्णय निकलता, ना कोनो विकल्प आइल बा। का बा ओकर प्रोग्रेस कहाँ तक पुगल बा? हमनी के सामग्री बात जवन सरकार दिल बा तो आइए गई बा, ठीक बा। लेकिन का बात बा कि हमनी के कोनो पार्टी के नेता, कार्यकर्ता, प्रतिनिधि ई सब बा सन, वे सब का कइले बा कि हमनी के रुकावट कर देले बा। अब वही के चलते थोड़ा समस्या आ गई बा। जहाँ तक वितरण होबे करी लेकिन थोड़ा समय लगेगा। एकरे समस्या के समाधान निकालता इंसान। पार्टी के बाद कहाँ से आ गए मुखिया जी? अपने पार्टी कहता नहीं, हई पार्टी, हौ पार्टी, फलाना पार्टी की तो यहाँ बातें नहीं खेनू। यहाँ बात आ गई हमनी के गरीब जनता लोग के, जनता के हक अधिकार के बात आ गई। ना कोनो प्रतिनिधि के पार्टी यहाँ बात बा, ना कोनो कैंडिडेट के बात बा। यहाँ हमनी के हक ला लड़ता नहीं सन, अपन हक ला सरकार दिले बा गरीब जनता ला। वो भी सरकार हमनी के गरीबे जनता से उठेले बा सब पैसा। तो ये गरीब जनता में काहे नहीं के बटा? जब आ गए बा तो बटाए के पड़ल मुखिया जी। अपने निर्णय कौन निकाली, निष्कर्ष निकाली, बटाए के पड़ल, वितरण होके के पड़ल। तो बात कहला हुआ जवन ठीके कहला ह। अब विपक्षी पार्टी के बात नहीं सुने के, अब गरीब जनता के हक हम दिलाइए कर हम जाता नहीं राहत के निर्णय करे, एकरा छलफल करके जैसे भी वितरण हम करवाइए देम राहत। ठीक बा मुखिया जी, अपने जौन बात कहनी वो बात से हमनी के बहुत संतुष्टि पुगल, सेटिस्फैक्शन मन में आयल। ठीक बा, अपने के बात से हमनी के उहे उम्मीद लेके आइल रही रहने सर, अपने ही के बात पर हमनी निर्भर बानी सर। अब ठीक बा, अब हमनी चलल जाम, जौन भी कार्यक्रम बा अपने जाके करी आ हमनी के जैसे भी गरीब जनता लोग में राहत वितरण करवा। ठीक है, नमस्कार मुखिया जी। नमस्कार।